जे सामू अची थो त ताबिश थी मारे, जे लिकी थो त ॻोल्हा जी ख्वाहिश थी मारे, जे कावड़ करी थो त कावड़ कोहे थी, जे पर्ची पवी थो त नवाज़िश थी मारे। अखिन ते न मदहोश इल्ज़ाम धर तूं, अखिन खे बि दिल जी सिफारिश थी मारे। टंडो अलायार लॻ ॻोठ हयात अबड़ो खान नवीद अबड़ो जी लिखियल शाइरी। असांजे कुलनि ते वफ़ा जो जनाज़ो सदियुनि खां उम्मीदुनि जो ओलिया पियो ॻोल्हे, ऐं मंज़िल जे मक़सद में पागल ज़माना सफ़र आरज़ू जो असांखे पियो रोले। पिथूं पेर थी विया रुलिया ईअं आहियूं, अञा थो पुछी तूं असां कीअं आहियूं, अञा थो पुछी तूं असां कीअं आहियूं। खेसि चइजो हितां गुज़र न करे, शहर जो शहर दर बदर न करे। खेसि चइजो नई जवानी आहे, शाम जे पहर ते एॾो कहर न करे। मां ॼाणा थो तूं धारी आं, मां ॼाणा थो तूं धारी आं, मूंखे सिंध जीअं तूं प्यारी आं। तुंहिंजी ज़ात जुदा, फ़िक्रात जुदा, अंदाज़ जुदा, तुंहिंजी विख विख ते मां सजदो कयां, तूं मूंखां पुछी थी परदो कयां। तुंहिंजी मासूमियत जी साख खणा, तुंहिंजे गलड़नि तां मां बाख खणा, तुंहिंजे गलड़नि तां मां बाख खणा। छो हाणे तूं कॉलेज छॾियो, छो हाणे तो कॉलेज छॾियो, मां सम्झां थो निकिरण बि छॾियो, ऐं सुबुह जो साॻी रस्तनि तां गुज़रण बि छॾियो, मुरकण बि छॾियो। ॾिस हाणे तोसां कीअं मिलां, ॾिस हाणे तोसां कीअं मिलां, तोहफ़ा गिफ्टूं कीअं ॾियां। हर राह रुकियल घटि गेट रुकियल, तुंहिंजो घर बि ॾिठल रस्तो बि ॾिठल, पर ज़ालिम पापी रस्मुनि जा हर पासे आहिनि नांग लिकियल, हर पासे आहिनि नांग लिकियल। सईं वॾी महिरबानी। टंडो अलायार लॻ ॻोठ हयात अबड़ो खान नवीद अबड़े असां ॾे शाइरी उमाणी हुई। साईं मोहबतूं लख लाइक। ऐं वधीक शाइरी जे लाइ सब्सक्राइब कंदा असांजो यूट्यूब चैनल RJ वज़ीर अली। बेदर्द के